अरे शंकर, कहाँ है? सोई रहा है के बोलो? पिताजी, चाय पी लो। बस, खुश रह बेटा। पिताजी, वे तो पता ना कहाँ हैं, सारी रात से घर ही ना आए। सारी रात तै घर ना आए? कुछ तो बता के गया होगा। पिताजी, बस मुझसे तो ये कह रहे थे कि थोड़ी देर में आ जाऊंगा। भाई, इसने तो जुल्म ही कर रख्या। सारी रात होगी, पता नहीं कहाँ हांडै। या बहू अकेली है घर में, इसे कोई चिंता ही ना। चिंता कैसे ना है? चिंता के मारे तो मैं पिताजी तावळ करके ही आया हूँ। अरे, हमें पता तेरी चिंता का। सारी रात तै इब आया तू घरूं, नू कह के ना जा सका था तू, अक मैं रात को ना आणे का? मैं कोई वहाँ रात को रुकने के लिए थोड़ी गया था। ताऊ रामफल की भैंस ब्या री थी अर हम पूरी रात बाट देखते रहे कि अब ब्यावै, अब ब्यावै, अब ब्यावै। ब्याई ना तड़की लौआ। अरे, या जिम्मेदारी भी तेरी थी के? भैंस तो सारे गाम की ब्यावैगी, के करके रहेगा तू? पिताजी, जब म्हारी भैंस ब्याई तो ताई खीस बाटण गई थी ना गई थी? बताओ तमी, हैं? मैं तो इस बात की मारी चला गया था कि ताऊ अकेला होगा। ताऊ की तो इतनी चिंता होगी तुझे, और या बहू अकेली है घर में, इसकी कोई चिंता नहीं। हाँ पिताजी, या बात तो तुमने सही कही, या तो मेरे ध्यान ही ना रही। हाँ, या बात तो मेरे ध्यान ही ना रही, तेरे बात को ध्यान भी रहे। मुंह बच गया। आज चाचा का ड्रामा जल्दी शुरू हो गया दिखे। पिंडारो, बाहर निकल, मैं देखूंगा तुझे। आ जा तू, मैं सिखाऊंगा तुझे। तू बाहर निकल एक बार। मारो पिताजी। मैं सिखाऊंगा तुझे। हाँ, तू सिखाओगा, क्या सिखाओगा तू? हाँ, चाय में भी हेरा फेरी। तू बाहर निकल के देख, मैं जुत्ती दूंगा तेरे। अच्छा, तू जुत्ती मार के दिखा एक बार, मैं ना ईंट मार दूंगी। मैं सिर फोड़ दूंगा तेरा। माँ, बता तू इसे सिर कैसे भड़क रहे हैं? ओ चिड्डे, तू ज्यादा ना बोल, मारो पिताजी। चिड़िया, तू चुप रह, नहीं तेरे भी लगेंगे। तू घणा हिमाती बणा फिरै, मैं पहले तेरे ही मारूंगा जुत्ती। मैं बताऊंगी तुझे, बुड्ढा लोग बालकों के पीछे पड़ा रहे। चिड़िया, हट। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चिड़िया, छोड़ दे, तू क्या हो रहा? अरे क्यों पागल हो रहे तड़की तड़क? अरे ओ कुतुब मीनार, रहने दे तू, पागल तो अपने आप ही होंगे। एक कप चाय की जरूरत हो सुबह सुबह, वा भी ना मिलती टाइम पे। आप पी जा तो मोला भर के, अर इसे दे दे, यू जागा खेत में। हाँ। एक मिनट भी सांस ना लेता, कहूँ कहूँ चला जा। दे तो रही थी घाल के। दे रही थी। अरे कुछ तो शर्म करो तुम, तड़की तड़क यूं सांग जोड़ के खड़े हो जाओ, दुनिया राम का नाम ले। जय भोले भंडारी, जय भोले भंडारी, जय भोले भंडारी। पंडित जी, जय राधे राधे। जय राधे राधे, जय राधे राधे। भगवान श्री कृष्ण तीनों लोकों के मालिक हैं, चारों धाम के मालिक हैं। भगत, बड़ा दान करो, बड़ा पुण्य मिलेगा, बड़ा दान करो। श्री कृष्ण को प्रसन्न कर दिया, राधा को नाराज करोगे? राधा की पूजा करो, राधा का पूजन करो, कल्याण हो। जय बजरंग बली। जय बजरंग बली, जय बजरंग बली। और यू ही काम तो है म्हारा। और जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली। तीनों लोकों में सर्वशक्तिमान, सूरज को ग्रहण करने की ताकत रखने वाले वीर हनुमान तुम्हारा शुभ मुहूर्त कर रहे हैं बच्चा। महादान करो, महादान, महाप्रतापी बनो, महाकल्याण होगा। महादान, महादान। हाँ बच्चा, हनुमान ते पहले राम, सारे बन जा बिगड़े काम। राम को क्यों भूल रहा, राम पे भी काढ। दुआ दिया जेब में हाथ, कटेगा। आओ बैठो। बाबा, मैं तो बड़ी आस लेकर आई हूँ। अच्छा, और आस पूरी कर दूंगा, यू ही काम तो है हमारा। मेरे भतीजे की शादी ना होती। शादी नहीं होती? और शादी भी करवा दूंगा, सोहनी सी बहू भी आ जाएगी। पर खोल दे पहले जो कुछ पल्ले में बांध रही। और चढ़ा दे। ले, यू तागा पीपल का बांध दिए, समझ में आ गया? हाँ। और ब्याह भी हो जाएगा। के बात है ताई, पीपल पे चढ़ेगी के? क्या बताऊं बेटा, भतीजे के ब्याह का तागा बांध रही हूँ। ताई का तो झाड़ लिया दिखे है पल्ला। तो ताई, गैल की गैल एक तागा सा बालक होण का बांध ले। पाखंडी लाल, दुकान सही चल रही है? आज कितने क मूंड दिए? शंकर, मेरा नाम पाखंडी लाल ना, पासंदी लाल है। अन्नपूर्णा संस्कृत महाविद्यालय बनारस से शास्त्री पास हूँ। पत्र देखूं, और यू ही काम तो है म्हारा। शास्त्री पास हूँ, ये करवे भी मत लाया होगा, लिख लिख के धर रखे हैं। फिर लेस लेके तो करवा से ठा गई। अरे रहण दे, पता नहीं किस किस की हाय ले बैठा है। इसकी ओर तो बुड्ढा मरो या जवान, हत्या सेती काम। आओ। चलो। और एक बोर्ड और लगा ले यहाँ, बिजली का बिल भी यहीं भरा जाता है। ना, यू काम ना म्हारा। ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सम्मति दे भगवान। अब अब्बा आदम, अब मनु एक ही तो बात थे। आजा, आजा, कुछ पूछना हो तो। पंडित जी, मैं तो अपनी बकरी ढूंढ रहा था। अच्छा, और कुछ ले रहा हो तो आजा, पतरा देख दूंगा, और नहीं तो मैं यहाँ तेरी बकरी लाऊं बच्चा। हैं? जा, चला जा, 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 जा। ठीक तो हो बाबा? ठीक तो के हूँ बेटी, भूखे पेट चक्कर से आ गए। बाबा चलो। बैठो बाबा, बैठो। बाबा, तम बैठो, मैं तुम्हारे लिए खाना लाती हूँ। लो बाबा खाना। जीती रहो बेटी। बाबा, कुछ और खाने का मन हो तो बता देना। ना बेटी, जो है बहुत सुथरा है। अरे बाबा, तमें तो चोट लगी है, मैं दवाई लगा दूं? ना बेटी, यूं तो अब रोज का ही काम हो गया है। के हो रहा है भाई? कुछ ना, बाबा जी को खाना खिला रही थी। हाँ, यू तो बढ़िया करा। और चाहिए बाबा कुछ? ना बेटा ना। बेचारे उधर से आ रहे थे तो गिर पड़े, मैंने उठा दिया। हैं? कुछ पूछा तो बस खाने की कहने लगे। अरे तो बढ़िया करा तन्ने, जा तू रोटी ला दे, चल तू और। ना बेटा ना, बस। तो पानी ले आ। जी, अभी लाई। बाबा कहाँ रहे करे? पहले कदी तो ना देख्या। बाबा, लो पानी। अल्लाह तुझे सुखी रखे। रोज आ जाया कर अर खा जाया कर रोटी। धन अन्न से भंडार भरे, अल्लाह जोड़ी बनाए रखे, तेरी जोड़ी बनाए रखे। अल्लाह, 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 अल्लाह। बाबा को तो खुआ दिया, अब हमें भी खुआ दे। अरे रे रे, क्या कर रहे हो? खाना बिखर जाएगा। लो खाओ। पड़ेगा इस बहू को। आप मुझे हमेशा इसी तरह प्यार करोगे ना? नहीं करोगे? इससे भी ज्यादा। अरे यो पूरी गली में खंचा कर रख्या, कदी नाली साफ तो कर ले करो, या ठीक तो रहेगा कम से कम। के कह रहा था यू? कहता है, कहनू कह रहा था, सारी गली में खच्चा कर रखो रोज। खच्चा करे रखे, दिमाग खराब हो रहा। दो पैसे के आगे धरती में पाँव ना टिकते। अरे इनके बुड्ढे मर के पक्का कर कर रखा है। हाँ, 70 बार मदद करी, 70 बार। पर शर्म हो तो कुछ मन, बेशरम हैं, नुगरे हैं। सूधे माणस को जीण ना दे रहा, ये तो आप ही बीमार रहे, सब दिन लड़ाई के नाम कर है। पता ना म्हारे तै अलावा इसे कोई मिलता ना के लड़ाई के नाम का। ये सब तेरे लाड दुख दे रहे हैं। जब तक तू कह रही थी, भला इनका नाज भी खा ला, थाने में तै भी छुड़वा ला, पैसे भी दे दे, हैं? और जब तक 6 दिन तू भी पड़ी रही डॉक्टर कई, अपने घर की भी ना सोची तन्ने। अब इनकी ढाल म्हारे पे हो के, तम भी ऐसे बणो। इन्हें कोई गाम में तो बूझता ना, और तू भी कम ना। जब तो आज बीज लाणे हैं, आज भैंस ने भी कराणी है, और बिजली का बिल भी तो तू ही भर के आवे है। 24 घंटे साथ रहवे था उनके, और तू ही मानना था प्रधान उन्हें। मेरे मुंह पे धरे सैं प्रधान, तेरे मेरे पे तै लिए गए चार पैसे और चार टिरोड़े के लगा लिए, प्रधान ही बन बैठे, सब पर तै ले बैठे, सब पर तै। अरे थम जा, थम जा, सांस भी ले ले। अरे या जुत्ती तले भी धर ले कर, क्यों एटम बम आकाश में ही रहे। इतना हंगा तो खेत में लगा ले कर, वहाँ 12 बीघे में भी दाने ना। अरे ओ तिमजले, तू भी भूल गया। और जब हम उनके पैर सार के ठवाया करते, पैर सार के, डांगर ढोर गू मूत सब कुछ कर रखा, सब कुछ। हाँ, तो सबका कर रखा, हमारा भी कर रखा। चल भीतर। हाँ, तू आ गया आज, अरे ना मारता मैं। हाँ, हाँ, चल भीतर बैठ। अरे ओ, तुम पढ़ भी लिया करो और खेलते रहो। वो बहू याद करे, उसके धोरे भी होया करो। अरे तू रहने दे। ये तो मैं भी कर सकती हूँ। अच्छा, कर फिर। अब क्या हुआ? हम तेरे पे करवाओगे के? मजाक कर रहा था मैं। इतना लाड मत करो, किसी ने देख लिया तो? देख लेने दे, काम ही तो कर रहे हैं। कहाँ ध्यान है शंकर जी का? हैं? मेरा नाम ले दिया तन्ने? तो क्या हुआ? नाम लेने से के हुए? वैसे तो कोई नाम लेती ना है, ऊं तो पढ़ी लिखी का पूरा असर है तेरे पे, हैं? चलो हम भी आज तै गोरी कहा करेंगे। मैं तो इसी धोखे में था अब तक। देखो, हमने आपका धोखा दूर कर दिया। अब मैं घर चलती हूँ, बोलो क्या बनाना है? अब यूं ना कहियो 2 मिनट और रुक जा। ये काम करके घर आ जाना, कहीं सारा दिन यहीं लगे रहो। घणे का मेरे मत बनियो। सुन, थोड़ी देर और रुक जा। बैठ जाऊं? हाँ। पिताजी को खाना भी देना है। बेचारे। स्वामी, देखिए, कितनी सुंदर जोड़ी है। ठीक कहती हो देवी। ये भी तो आपके भक्त हैं ना स्वामी? ये दोनों ही हमारे भक्त हैं, लेकिन दोनों की भक्ति अलग-अलग है। वो किस प्रकार से स्वामी? हे देवी, इसकी स्त्री ज्ञान से हमारी भक्त है और इसका जो पति है वो कर्म से हमारा भक्त है। मैं आपकी बात समझ नहीं पाई स्वामी। आओ देवी, हम आपको दिखाते हैं। रुक क्यों गए स्वामी? देवी, किसान देख लेगा। तो क्या हुआ? वो जाने नहीं देगा। आपको भी? आप तो तीनों लोकों के स्वामी हैं, क्या वो आपको भी नहीं जाने देगा? हाँ देवी। मैं यही तो देखना चाहती हूँ कि एक मामूली इंसान तीनों लोकों के स्वामी को कैसे रोकता है। ठीक है, तो देख लीजिए। ओ महाराज, अरे कहाँ बड़ रहा? बिल्कुल ही अंधा हो रहा, खेत में बड़न लग रहा, देख नहीं रहा। मैं रोकण लग रहा हूँ, तुम बड़े जा रहे हो। मेरे यार महाराज जी, कमाल कर दिया तन्ने। देख रही हो ना देवी? हे पुत्र, पहचाना नहीं? तीनों लोकों के स्वामी तुम्हारे सामने खड़े हैं। हे पुत्र, जो चाहे वो मांग लो। मांग लेवें? क्यों मांग लेवें? भगवान की दी हुई म्हारे भतेरी मौज है। हे पुत्र, तुम्हें कुछ पूछना है तो पूछ लो। स्वामी सभी प्राणियों के मन की बात जानते हैं। इस व्यक्ति से आपका वार्तालाप उचित नहीं देवी। मन की बात जाणे है? मेरे भी मन की बात जाणे है? हाँ पुत्र, जानते हैं। हे देवी, ये ऐसा प्रश्न पूछेगा जिसका उत्तर देना असंभव होगा। अच्छा, चलो ठीक है, तुम न्यू बता दो, मैं दो गोले खींचूंगा, कौन से में पैणी गाड़ दूंगा? मैं इसे जिस गोले में बताऊंगा, ये उसके विपरीत ही दूसरे गोले में छड़ी गाड़ेगा। बताओ। बा, मैं न्यू चाहूं, तुम खेत ते बाहर लिकड़ जाओ, थारे दो जोड़ूं मैं हाथ। हैं? कमाल कर गया बाबा, पता ही नहीं चला कहाँ को गया। भाई राम राम। ये क्या कर रहा है? कोट गंदा हो जाएगा। अरे भाई का कोट हम बिल्कुल गंदा नहीं होने देंगे, एकदम साफ रखेंगे। बैठो बैठो, उधर बैठो, ये सब गांव में चलता है। दीदी, बड़ों की तो इज्जत करनी चाहिए। सही बात है, इसमें गांव शहर की के बात है, बड़ों की इज्जत होनी चाहिए। और मैं तो भाई के चक्कर में भूल गया। भाभी राम राम। बस बस। जाओ पानी लेके आओ। हाँ हाँ, पानी लेके आओ। और गांव में सब ठीक है? गांव में सब बिल्कुल ठीक है, गेहूं की कटाई में लगे हुए हैं। और? और अब के तो चुनाव में बड़ा मजा आया। चुनाव में सुल्तान का हो गया और चुनाव में रोज रोज कोई कोई वोट मांगण आ ले करे था और दारू वालों ने भी बहुत दारू पी अब के तो चुनाव में। और एक रात तो हम बहुत दुखी हो गए। कैसे? ताऊ की भैंस ब्या री थी और हम पूरी रात बाट देखते रहे, अब ब्यावे, अब ब्यावे, अब ब्यावे, तड़की लो बैठे रहे। तो फिर क्या हुआ? कुछ होया ही तो ना, तड़की लो न्यू ही रह गए, ताई और ताऊ की लड़ाई और होगी होती। और अब के तो गाड़ी सूधी घर ही आ जाएगी। प्रधान कह रहा खड़ंजा घर लो बनवा दूंगा। ये पानी यहाँ रख दो और ये बुक्स अंदर ले जाओ। भाई, मैं तेरी ना देख गुड़ ले आया हूँ 10 किलो और 5 किलो देसी घी है। बेसन के देसी घी के लड्डू बनवा रखे हैं और एक भैंस तेरी ना बांध ली है। जितना कहोगा घी आता रहेगा। शहर का रेली घी मत खा लिए बिल्कुल भी, याद राखिए। हमें पसंद नहीं मेरा इतना बड़ा भाई अफसर और वो शहर का रेली घी खावे। बहुत देर हो गई तुम्हारी बकवास सुनते हुए। आने से पहले फोन नहीं कर सकते थे? सारा शेड्यूल खराब करके रख दिया। हमें कहीं निकलना था। आप ठीक कह रही हो दीदी। अब लेट क्यों कर रहे हो? 2 मिनट निकल रहे डार्लिंग। अरे बैक डोर चेक कर ले, आप मेरी चेकबुक जरूर ले लेना। हाँ, चेकबुक ते अब के तो पिताजी की भी चेकबुक बन गई, पर ये बैंक वाले चक्कर बहुत कटवावे। अब रुक भी जाओ, बहुत देर से बोल रहे हो। भाभी अब नहीं सुने मेरी भी। अच्छा, अब हम निकलते हैं। अगर आप लोगों को गांव जाना है तो जल्दी निकलना, पिताजी घर पे अकेले हैं। हाँ, ये बात तो ठीक कह रहे हो। और सुनो, सामने से रिक्शा मिलता है, जल्दी गांव पहुंच जाओगे। हाँ। चलें जी। देख्या, ये हो जिंदगी, इसे कहें ठाठ। चलो, अब क्यों खड़े हैं यहाँ? अरे ऐसे कैसे चले जाएंगे, रोटी वोटी खा के चलेंगे। भाई न्यू कहेगा न्यू ही चले गए। भाई को न्यू देख कितनी चिंता है। रिक्शा की बताई और पिताजी की बताई, अक पिताजी अकेले होंगे, और पिताजी न्यू कहें अक चिंता ही ना कुछ। अरे पढ़े लिखे ऐसे ही चिंता करते हैं, पता भी नहीं चलण देते। चलो जी। चल ठीक है ओए, सामान रखा है, भाई को जरूर दे दियो याद करके, थोड़ा बहुत तम भी ले लियो और राम राम कह दियो म्हारी। चलो, ठीक है ना? धीरे धीरे चलो ना, देखो कितना अच्छा लग रहा है। म्हारी गैल तो न्यू ही अच्छा लगे करे। अच्छा जी, क्या हुआ महाराज जी? घर जाके जोत बत्ती कर लिए। क्यों? नजर ना तुझको, नजर ना तुझको लग जाए, तेरा रूप है घणा। नजर ना तुझको लग जाए, तेरा रूप है घणा। तू जादूगर है। पहले ही दिन तै मैं तो तेरा दीवाना। पहले ही दिन तै मैं तो तेरा दीवाना, हूर ना तेरे बरगी देखा जमाना, देखा जमाना। इतनी तारीफ करके चढ़ा ना घणा। नजर ना तुझको लग जाए, तेरा रूप है घणा। तू जादूगर है सैया, जा रे बात ना बना। भावे है मुझको साजन भोलापन तेरा। भावे है मुझको साजन भोलापन तेरा, सादगी ने लूट लिया जी आयो मेरा, जी आयो मेरा। ऐसी प्यारी प्यारी बातें और ना बना। तू जादूगर है सैया, जा रे बात ना बना। नजर ना तुझको लग जाए, तेरा रूप है घणा। ओए होए। हाय हाय। ओए होए। हाय हाय। तू जो मिली तो मिल गया मन्नै खजाना। तू जो मिली तो मिल गया मन्नै खजाना। अपना मैं सब कुछ चाहूँ, तुझको लुटाना, तुझको लुटाना। भोले ने मेहर करी, जोड़ी दी बना। नजर ना तुझको लग जाए, तेरा रूप है घणा। तू जादूगर है सैया, जा रे बात ना बना। हाँ भाई, तो कुछ बताए ना, वहाँ के हुआ? वहाँ की मत पूछो पिताजी, कमाल है, जी लगे है पूरा वहाँ। एक ते एक कोठी, एक ते एक सड़क, और सड़क भी आण जाण की अलग अलग। आपके लिए भी घाल दूं रोटी? अभी बाद में। खा जो ले, लिया बेटी। ना पिताजी, मैं तुम्हें खुआ के खाऊंगा। मेरी गैल खाने में के कांटे लगे हैं, खा। अरे, इब के हुआ? सब्जी तो ले आऊं, एक आदमी की है इसमें तो। थाली भी ले जाएगा के? और काहे में लाऊं? भाई, कमाल है। फंसवा दिया ना खामखा, देखा। पिताजी। अरे हाँ पिताजी, भाई तमें बहुत याद करे, हर वक्त तमें याद करता रहे। और भाई को सब जाने वहाँ, सब। इंग्लिश में बात करे भाई, और नौकर भी इंग्लिश में बात करें, और नौकरों को धमका दे, "you bloody fool idiot." रोटी ले आऊं? अरे बैठ जा, यहीं ले आवेगी। मैं ही ले आता। अरे और बता। के बताऊं? अरे विजय की बता रहा था ना। हाँ विजय पिताजी, रोटी गोरी तू रोटी खा ले, तेरे ना आवे कुछ भी याद। अब मुझे सारी बात याद रहवे के? तम जाइयो वहाँ, देखियो खुद, थारी आँख खुली की खुली रह जाएंगी। मेरी तो आँख खुल रही, तू अपनी खोल ले। तू गलत जगह जा, पानी पी ले। अरे ओ धन्नो, अरे मेरी पिंडारो, दो घूंट पाणी प्या दे, दिखे जी लिकड़न को हो रहा मेरा। मैं ना लाई पाणी वाणी, मंगा ले अपने छोरे ते, वो टायर चलान लग रहा वहाँ। अरे ओ ड्राइवर, ओ टायर की औलाद, जा इस अपनी रेल को ले जा, एक लोटा पाणी लियो, हलक सूख गया मेरा। पहले दो चक्कर और मार लूं, फिर बताइए क्या कह रहा। अरे ओ नीच, मैं चाहे मर जाऊं, पर तेरे चक्कर नहीं मरने चाहते हैं। ले, हो गए पूरे। अब बता के करता? कह रहा था तेरी माँ की टांट। एक तो या सांडनी पागल कहीं की, खेत में पाणी नहीं लेके आई, अर एक तू सपूत पैदा कर दिया संधे के लोभ में। नास गए, सांडनी दिखूं तो जाए, तड़की ते लग रही कुमाण। ले यू पड़ा खुरपा, करवा ले के करवावे। अरे हम ही कौन से तेरे बाप के नौकर हैं? ले, यू फेंक दिया फावड़ा। बापू पे ना जाइए, मैं जाना क्यों क्यों ब्याह दी तेरे। हाँ, ब्याह दी नौटंकी। एक धड़ी नाज का नाश। तेरे माँ बापू ने इतना सोहणा छोरा खूंट दिया ना, पता नहीं कहाँ ब्याह जाता मैं। घणा ना चढ़े, तेरा ब्याह ही जाने क्यूकर होगा। मैं तो बालकों के मारी पड़ी, ना तेरे रहणे जोगी ना थी मैं। रहणे जोगी ना थी। स्वामी, ये लोग अत्यंत कष्ट में दिखाई देते हैं। चलिए, चलकर इनकी सहायता कीजिए। जैसी आपकी इच्छा। तुम लोग निराश क्यों बैठे हो? अपना आगा पाछा रोवे। तम बताओ थारा के बीमारी, कहीं और जाके मांगियो। आज तो हम पाणी भी ना लेके आए। पुत्री, ये साक्षात महादेव शिव हैं। हम कुछ लेने नहीं, देने आए हैं। तुम तीनों अपनी अपनी इच्छा से एक एक वरदान मांग सकते हो। जय भोले की। अच्छा, तो हम कुछ भी वरदान मांग सके? हाँ पुत्री। तो मुझे तो जवान बना दो महाराज। तथास्तु। उरे, उरे, यू के हो गया चिड्डे? या तेरी माँ। बुड्ढे वहीं खड़ा रहेगा के? तू भी कुछ मांग ले। जय माई रानी, जय हो भोले बाबा। एक छोटा सा वरदान तो मुझे भी मांगना ही पड़ेगा। मांगो बच्चा। तू एक काम कर, इसे कटिया बना दे। तथास्तु। बेटे चिड्डे, यू और बरसम का कच्चा आ गया। हे पुत्र, अब तुम भी वरदान मांग लो, तुम भी अपनी इच्छा बताओ। हे माते, हे प्रभु, मेरी माँ जैसी थी, मेरी माँ को वैसी कर दो। जैसी तुम्हारी इच्छा, तथास्तु। हाँ। कर दिया ना नाश? न्यू तो नहीं कि जाके खोर पे बांध दे इसे, वैसे ही कर दे मेरी माँ को। कितनी देर से कह रही हूँ, उठ जाओ ना, हमें आपसे कुछ काम है। के काम है? उठ जाओ, तभी तो बताऊंगी। मुझे ऐसे ही सुन रहा, बोल। पहले कंबल से मुंह बाहर निकालो। अरे बोल दे ना। तुम्हें कुछ नहीं सुनता, तुम तो बस ऐसे ही कहते रहोगे। देखो, अगर उठोगे नहीं ना, तो मैं पानी डाल दूंगी। बस थोड़ी देर और। ठीक है, मैं पानी लेने जा रही हूँ। अरे, क्या कर रहे हो? 2 मिनट तो रुको, मैं लाइट तो बंद करके आ जाऊँ। अच्छा, मेरे से चालाकी? देखो, बहुत देर हो गई है, उठ जाओ ना प्लीज। अभी मुझे सोने दो। देखो, आप कितने अच्छे हो, प्लीज उठ जाओ। चल ठीक है, तो मेरी एक बात मान ले। नहीं, आज आपकी कोई भी बात नहीं मानी जाएगी। आज आप मेरी बात सुनेंगे। आज मेरा व्रत है, कल आपकी बात सुनी जाएगी। चल काम बोल। आपको बाजार से जाके नारियल और मिश्री लेके आनी है। नारियल मिश्री? ये तो गांव में मिले ही नहीं, बाजार जाना पड़ेगा। तो जाओ। हे भगवान। अरे उठ जा, खेल लिया होगा होली। अबे नाश हो जाएगा। इस मजनू को उठा दे। चल रे खुंटी, आँख खोल। अरे फिर ही लेके खोलेगा कैसे? चलो भाई, गया आज तो साइकिल लेके जा रहा, लगता है लंबा ही गया। चलो रे। भगवान ने सुन ली। अरे आज मौका मिल गया, आज तो पटा ही लेंगे बस। अरे शंकर, कहाँ बड़ रहा है? अंदर आ जाओ, वे तो ना है। चलें तो, म्हारा यार तो ना है। अरे नहीं नहीं, कोई बात नहीं, आप लोग बैठो, मैं चाय बनाती हूँ। अरे सपने में भी यही लत्ते पहन रही थी भाई। अरे हमारी बात सही ना पाई, फिर जा ली वा कमरे में। रुक जा, मैं हाथ पाँव धो आऊँ, एकदम ही आवाज मारेगी वा। अभी रुक जा, मटला मलन को, वा लग रही जुगाड़ में। अरे फिर जा ली उस कमरे में। खुंटी, जा तो कह रहा था ना, अब धो ले हाथ पाँव। अरे तकिया भी लेगी के? अरे, इब के लेने जा रही है? लत्ते लुत्ते बिछा के ब्याह के करना आली हूँ। न्यू थोड़ा ही ना, पहले चाय पियाओगी, इसके मन की तो आज ही होएगी। अरे, पढ़ी लिखी है, वहीं से इशारा करेगी। ले बे, आ तो लिया इशारा सा, पहले मैं ही चलूं। अरे सत्ते को निकलण दे पहले, तू फेर जाइए। तू इससे बड़ा नेता मानना है किसी को? और तू रहन दे, जब मेरी बारी आवे ना, तेरा न्यू ही दर्द सा उठे। अरे ओ नेता, रुक जा, पहले छाती के बटन खोल, बांह चढ़ा और काम तो तेरा बना ही पड़ा। जा। जा तो लिया भाई। मका हम भी आ गए। हाँ, हाँ, आ जाओ, बताओ क्या चाहिए? जाते ही कूणी भरेगा। एक बात सुन, हम तो चलते हैं। क्यों चलते भाई? कुछ गड़बड़ हो गई ना तो जुत्ते तो इस पे फिरेंगे, हम तो ना पिटने के। और कुछ काम बन गया ना, हाँ, तो हम फिर देख लेंगे। ठीक कह रहा तू, निकल ले पतली गली से। मुझे तो बस तू ही चाह, तेरे ते सोहनी, तेरे जैसी पढ़ी लिखी आज तक ना देखी। तुझे देख देख के ही तो जी रहे हैं, सपने में भी तू ही दिखे। ये क्या कह रहे हैं आप? हाँ, सही कह रहा हूँ, तू देवी सी लगे, शंकर तो तेरे आगे कुछ भी ना है। आपकी तबीयत तो ठीक है? तेरे तो हाथ भी ऐसे हैं मोम के, लगा दे हमारे भी दवा, कुछ दिन जी लेंगे हम भी। चाय ना बनाण दे रहा होगा यू। हाथ छोड़, चाय बनाण दे। यू तो न्यू ही नाटे, तू बना के प्याइए। और हाँ, यू तेरा गाम में ही मिल गया सामान, शहर जाने की जरूरत ही ना पड़ी। यू तेरा नारियल है और ये मिश्री है और फूल है। तड़की तड़क ठा के भेज दिया, मुंह भी ना धोण दिया। अब मुंह धो लूं मैं। शंकर तुम पे कितना विश्वास करते हैं और तुम्हारे मन में कितना पाप भरा हुआ है। दोस्ती के नाम पे ऐसे काम करते हो। दोस्ती में विश्वास करना सीखो, जैसे शंकर तुम पर करते हैं। भाभी जी, गलती हो गई। कुछ गलती ऐसी होती हैं जो पाप बन जाती हैं, और जो एक बार हो जाए ना, वो फिर कभी ठीक नहीं होती। भाभी जी, माफ कर दो। लो डार्लिंग, कॉफी लो। Thanks dear. अरे यार दीपा, क्या है ये? सारा दिन इंग्लिश फिल्म देखती रहती हो। जरा मैच में देखना क्या आ रहा है। अरे यार, संडे को मैच आएगा, परसों। ओ यार, संडे को तो मेरा भी रेस्ट है। चलो, गांव चलते हैं एक दिन, काफी टाइम हो गया है। क्या करेंगे गांव में जाकर? अरे, आपने ना अभी गांव वाला घर देखा नहीं है, चलते हैं किसी दिन। मुझे गांव दिखाना जरूरी है क्या? नहीं यार, वो शंकर आया था ना, और आपने अभी तक है ना पिताजी को नहीं देखा है। मुझे उनसे क्या लेना? चलते हैं किसी दिन। अभी तक वो हाफ माइंड मेरे सिर से नहीं उतरा और आप पूरे गांव का कूड़ा करकट और कीचड़ मुझे दिखाने की तैयारी में हो। अरे, आपको वहाँ की रियलिटी का नहीं पता। कुमार, मुझे वहाँ की रियलिटी मत समझाओ। वो लोग जो आए थे, वो वहाँ की रियलिटी का सैंपल था। आ गए हैं सर पर गट्ठर बांधकर, कोई एटीट्यूड नहीं। वो सामने वाली पूछ रही थी, किसे बिठा रखा है। क्या जवाब देती मैं उनको? अरे, आप माइंड क्यों कर रही हो? हमने आप पे प्रेशर तो नहीं डाला ना? मैं माइंड नहीं कर रही हूँ। ऐसे माहौल में मैं एक मिनट भी नहीं रह सकती। नफरत है मुझे इन सब चीजों से। जिक्र भी मत करना मेरे सामने। बाकी अगर तुम्हें जाना है तो जाओ, वरना मुझे भी पसंद नहीं है आपका वहाँ जाना। अरे, तुम टेंशन मत लो, तुम कोई अपनी पसंद का प्रोग्राम बना लो, फिर चलते हैं घूमने, ठीक है? और भाई सत्ते, भाई सत्ते, हम तो कल तुझे छोड़ के चले आए थे, मगर क्यों इसके काम में खलल गेरा? सत्ते, कल तो बारलो ही मंडा रहा दिखे। बेटे, मंडना तो हमें पड़ेगा आज। बता बे सत्ते, म्हारा के टाइम सा दिया? रे, कैसे चुप सा हो रहा? कुछ बोलता क्यों ना? चुप ना हुआ, तुम्हें तो यकीन ना आवे, गोरी भाभी ऐसी ना है। ऐसी ना वा। हम जब आए ना अभी, वो बाहर खड़ी हुई देख रही थी मुझे। सत्ते देख, टाल होने वाली तो कोई बात ही ना थी, पर यू क्यूकर हो गया? भाई, हम ही गलत थे। गोरी भाभी तो बहुत शरीफ है। हो? शंकर, शंकर तो हमारा पक्का यार है, हम उसकी गैल्ला कैसा कर रहे थे। यो तो कलंक है दोस्ती के नाम पर। वो तो इतनी बढ़िया है, उसके जो कलंक लग गया, वा तो फांसी खा के मर जाएगी। हमें तो शर्म आनी चाहा, हम अपनी दोस्त गैला ऐसा कर रहे थे। खुंटी, सही कह रहा सत्ते, हम ही गलत हैं। मेरे मामा के गांव की एक छोरी इसी बात पे जहर खा के मर गई थी, और जो गोरी भाभी के यो कलंक लग गया ना, तो हम पे ऐसा पाप चढ़ जाएगा जो सात जन्म नो ना उतरे। अच्छा रे, वाह, हमें नहीं आ पता। हम तो बहुत बड़े पाप में बड़ रहे थे यार, यारी में दगा करके। हमने तो भतेरा गलत करा गोरी भाभी के विषय में ऐसे सोच के। कभी मौका मिला तो इस पाप को धो देंगे। हाँ यार, गोरी भाभी म्हारी माँ जैसी है। हमने तो सोच के गलती करी है, उसके लिए भाभी हमें माफ करना, भगवान मुझे माफ करना। उठ रे खुंटी, गलत बात तो कभी सोचनी भी ना चाह थी। चलो मंदिर चलते हैं, प्रसाद बन रहा होगा, वरना वो पाखंडी लाल अकेला ही पी जाएगा। हाँ यार, शंकर भी तो वहीं होना चाहिए। चलो तो। पिताजी, तम क्यों परेशान हो रहे हो? मैं अपने आप कर लूंगा। अरे नू परेशान ना होते, मैं भी कुछ काम कर लूंगा। वो ईंक सुक्का पड़ा है, उसमें पानी दे दे। दे दूंगा मैं अपने आप। तम एक काम करो ना, तम भाई धोरे हो आओ एक दिन, वो बहुत याद करे है तमें। भाई, मेरा तो जाण को जी करता नहीं वहाँ। हो आओ तम, मैं कह रहा हूँ, जब एक बार हो आओ। चल ठीक है, चला जाऊंगा। ठीक है, मैं जा। तू कहाँ जा? मैं मंदिर में जा रहा हूँ, आज मंदिर में प्रोग्राम सा एक। यू मंदिर रहेगा कि तू रहेगा? तू मंदिर में रह लग। अब बैठ जाओ, बैठ जाओ, इबी के प्रसाद बण्या, अब घोटण लग रहा, यू ही काम तो है म्हारा। आओ रे, हो गया प्रोग्राम शुरू। ए, अर तम आगे, इबी के प्रसाद बण्या। पंडित जी राम राम। पंडित डट जा। खुंटी लग जा, बाबा धोरा करवा ले कुछ। बस ठीक है, अब की बार प्रसाद बांटेंगे हम। पहले किसी किसी को तो चार चार गिलास मिल गए और किसी को एक भी ना मिला। खुंटी चाख के देख, कुछ बना स्वाद सा। हाँ। अच्छा, अब प्रसाद को झूठा करोगे? और तुम यहाँ खड़े खड़े क्या कर रहे? अपने अपने घरों जाके 10-10 रुपए ले आओ। आज तो त्योहार का दिन है और कुछ दान दक्षिणा करना सीखो। ए, अम्मा कहा गया, यूं ही काम तो है म्हारा। शुरू ना करता के? आगे चाचा। अब बेटे, अब आ गया चाचा, अब होगी शुरू। चाचा, इब लो कहाँ था? तेरी चाची धोरे, वा के आण दे सच्चे। चाचा जुत्ती। जिंदाबाद। चाचा जुत्ती। जिंदाबाद। दे रे पंडित जी घाल के। बावळा हो रहा तू, पहले शिव जी महाराज पे चढ़ाऊंगा, और यू ही काम तो है म्हारा। पंडित जी, जा चढ़ा भोले पे भी, और दिखे तू आके पी लिए। है, मैं क्या पिया करूं? और यू ही काम तो है म्हारा। अब बोल शंकर भगवान की जय। और यू ही काम तो है म्हारा। घाल बे घाल खुंटी, आण दे। लो चाचा, करो शुरू। हाँ, करेंगे क्यों नहीं, हम ही ना करते आए शुरू पहले ते ही। बोल शंकर भगवान की जय। खींच दो बेटा, तुम भी खींच दो। चाचा, शंकर भी आ लिया। अरे आण दे, क्या बात है, बेटा है हमारा, हम इकट्ठे पीवेंगे आज। अरे या कौन सी भांग है? ये तो भाई शिव जी का प्रसाद है। आज तो चाचा और ही ढंग में है। हम पहले ते ही और ढंग ते रहे। चिंता ना मानिए, आज चाचा म्हारी गैल है। चाचा पहले ते ही म्हारी गैल है। शंकर को बनवा गिलास। अरे मैं दूध पी के आया हूँ यार। दूध इससे बढ़िया ना होता, चाख के देख, चाख के। जय बोल के लिए। ओए, मेरे कहने से चाचा को गिलास। घाल भाई घाल। चाचा ल्यो। बेटे की बात को के नाट सके चाचा। म्हारे कहने से एक घूंट और ले ले। घालता रहे। भाई मजा आ गया। वो पंडित कहाँ रह गया? यू घाल रहा, उसे घाल। खींच दे, खींच दे, मन्ने नहीं देख्या। और यू ही काम तो है म्हारा। बम बम भोले। भोला बाबा राम राम। पिछाण लिया हूँ, तू खेत में आया था। मैं चौधरी जगबीर सिंह। तूने पता भी नहीं दिया फिर। और सब ठीक ठाक तो है? हमारे गांव में कोई तकलीफ तो नहीं? ओके, बाय बाय। अरे इसकी दवा मेरे पे। चलो रे। अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया। अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया। अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया। अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया, अरे मार लिया। अरे मार लिया, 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 मार लिया, अरे मार लिया। हे भक्त, कैसे हो? डरा रहे हैं मुझे। खामखा सारे के सारे मेरे पीछे पड़ रहे हैं। हे देवी, जो हमारे ठेकेदार हैं, उन्हें ही हम पर विश्वास नहीं है। तू बड़ी बनी है ना बापू के सामने। अब बन के दिखा। ले, अब लगेंगे तेरे में। तू बना है लैंडलॉर्ड। तेरे में ही लगेंगे दो तीन अभी। जा, हाथ डाले, बता दे, मार दूंगा नहीं खींच खींच के। सांड, आज कहाँ मरा था तड़के ते? आज तो हवाई जहाज बना हांडे। डार्लिंग। आज ना आ रहे थे चक्कर। तू क्या सोच रही है? तू क्या सोच रही है, मैं नशा करके आया हूँ? मैं कोई पी के आया हूँ? नहीं डार्लिंग, नहीं। आज तो मैं वहाँ गया था, वो जो अपना शिवजी बड़ा है ना, जो अपने खेत में आया था, आज मिल गया। तो भाई हम भी पूछ लेते हैं, कोई तकलीफ तो नहीं तेरे को? बस वहीं से थोड़ा सा प्रसाद लेके आ गया। नास गए, छिका हांडे। नु कह मन्ने ना पी। बता दे उसका नाम, ना सर फाड़ दूंगी। अरे पी। तावड़ा बता दे, नहीं तो लठ लाऊं उठा के। बावड़ी हो रही क्या तू? हैं? वो मैंने पी कहा, वो जो अपना शंकर है ना, मेरा जिगर का टुकड़ा, मेरा भतीजा, आज वो जो यू विजय का ही घर है के? हाँ जी, आप कौन हैं? हट पीछे। अरे ताऊ जी, कौन हैं आप? अपना नाम तो बताइए। अरे, म्हारे नाम ते भी पूछना पड़ेगा के? तू पीछे हट। रुकिए, मैडम से पूछने तो दीजिए। अरे ताऊ जी, आपके चक्कर में मेरी नौकरी खतरे में पड़ जाएगी। और तो फिर? अरे मैडम से पूछने तो दीजिए। अरे क्यों राड़ मार रहा? तुझे पता ना सता, तू पीछे हट, हम अपने आप देख लेंगे। अरे, अरे, तो रुकिए ताऊ जी, रुकिए। ताऊ जी, ताऊ जी, रुकिए, रुकिए ताऊ जी। रुकिए, रुकिए ताऊ जी, रुको। अरे रुकिए तो, रुकिए। आप कौन? यहाँ कैसे? ये कैसे अंदर आए? मैंने इन्हें रोका था, ये जबरदस्ती अंदर घुस आए। आपकी हिम्मत कैसे हुई अंदर आने की? पूछ नहीं सकते थे? हाँ, बोलो। मुझे कुछ काम ना बेटी, मैं तो थारे ते मिलण आया था। ये मिलने का तरीका है? खैर, गलती तो भतेरी मेरी, पिछाणा ना दिखता। मैं हरबीर हूँ, विजय का बाप। विजय है कहाँ? विजय तो ऑफिस में है। देख ले, आ जा तो उससे भी मिलता जाऊंगा। तू तो देख ही ली बेटी। विजय ऑफिस छोड़कर आपसे मिलने आएंगे? हाँ, देख ले, आ जा तो। ऐसा है, वो ऑफिस टाइम में नहीं आ सकते। अगर आपको मिलना है तो ऑफिस में जाकर मिल लीजिए। बेटी, कहाँ है उसका ऑफिस? इन्हें ऑफिस बता देना। हाँ जी मैडम। ले बेटी, ये शगुन। रहने दो, आपके काम आएंगे, चाय पी लेना। ऐसे ढकोसले मुझे पसंद नहीं है। अरे, कहाँ चले जा रहे हो? रुको तो ताऊ। अरे अंकल जी, पहले गेट पे तो एंट्री करा लीजिए। अंकल जी, पहले गेट पे रजिस्टर में नाम लिखाया जाता है, उसके बाद ही अंदर जाते हैं। रुकिए अंकल जी। अरे अंकल जी। अरे तू हट, चलण दे। सर, ये जबरदस्ती अंदर घुसे चले आ रहे हैं। अरे बाबू, विजय ते मिलना। हाँ, हाँ, आप बैठिए, हम अभी पता करवाते हैं। तो उसे पता करवा दो। हाँ जी, आप बैठिए। अरे, के रहा उस बात का? बाबा, अभी साहब बिजी हैं। अरे, वो तो बिजी हो रहा, मैं आप ढूंढ लूंगा। यहाँ सबके सब साहब हो रे। अरे, अरे बाबा, रुकिए। साहब लोगों की मीटिंग चल रही है, अंकल जी रुक जाइए। लखानी साहब, ये हमारी कंपनी का दूसरा प्लान है, मैंने सर को भी इसके बारे में बताया है। और हाँ। अरे, घंटा हो लिया पता करवाया था, किसी ने कुछ जवाब ही ना दिया। एक बार म्हारे तै आके मिल ले। अरे बाबा, आप यहाँ क्यों चिल्ला रहे हो? आपको पता नहीं है ये मीटिंग चल रही है? गार्ड, बाबा को बाहर बैठाओ, बाबा से अभी मिलते हैं। तो मैं क्या कह रहा था? अरे सुन रे, अपने साहब को कह दिए, म्हारे तो होली राख ली राम राम, कह दिए उसे। चाचा, लत्ते तो बहुत बढ़िया पहर रखे हैं, पर ये जूती मैच नहीं कर रही। ओ जगबीर। हाँ भाई। अरे वो बरात की बस वहाँ खड़ी, अरे वे बाजे वाला लिकड़ गया कहिए। अरे शंकर, भेज तो राख्या बुलाण की खातिर भाई। पिताजी, इस लड़की से मैं शादी नहीं कर सकता। तेरा दिमाग खराब है, बता तू क्या कह रहा? क्यों ना करता? पिताजी, आप समझते क्यों नहीं हो? वो लड़की मेरे लेवल की नहीं है, वो कभी भी मेरी लाइफ में एडजस्ट नहीं हो सकती, और वो पढ़ी लिखी भी नहीं है। अरे सोहणी है, पढ़ी लिखी है, कौन कह रहा? चाचा कह रहे थे। के कह रहा था रे तू? तै देखी ना, सोहणी ना वा, पढ़ी लिखी ना। भाई, मुझे तो उनके घर में कोई पढ़ाई लिखाई का माहौल नहीं दिखाई दिया। ब्याह की खातिर सभी कहते हैं अपने बालकों को पढ़ा लिखा है। और रही सोहणी की बात, मुझे तो वा इतनी सोहणी भी ना दिखाई दी। दिखाण के टाइम सभी सजा दे अपने बालक को। तुझे घणा पता, बीए पास है वा। इसमें गरीब का क्या मतलब है? गरीब के बालक ना पढ़ते लिखते के, उनकी शादी ना होती के? मैं शादी नहीं कर सकता। मुझे पता है गांव की कैसी पढ़ी लिखी होती है। बता भाई, इसे इज्जत बेइज्जती का ही ना पता। यू पढ़ा लिखा के ये भाई कह के चल दिया। ये बात पहले होक रहे हैं, जा समझा ले इसे। मैं तो 4 घंटे से समझाण लग रहा हूँ, मेरी मानना है के वो? वो तो जाण की तैयारी करण लग रहा। कहाँ जाण की तैयारी कर रहा? शहर। अरे ओ, कहाँ जा तू? यू सांग भरने तै पहला मैं बता देता। इब के करे भाई? अरे करना के है? ठा के लड़की वालों को फोन कर दे अक भाई लड़का शादी के लिए तैयार ही ना है। अच्छा, या बात इतनी आसान है? सामने वाला तो कोई इज्जत ही नहीं राख रहा। तो फिर के करेगा? मेरे पे तो कही नहीं जा। बे तेरे पे ना कही जा, ला मुझे दे फोन, मैं कर दूंगा। गोरी की माँ, गोरी की माँ, बड़े दुख की बात होगी। क्या हुआ, इतने परेशान क्यों हो? बारात नहीं आ रही है, लड़के ने शादी से मना कर दिया। ऐसे कैसे मना कर दिया? पहले तो देखने को भी दो बार आए, और ऐसे टाइम पे मना करा करें के? उसने बेइज्जती कर दी। सारी तैयारी हो रही है, सब रिश्तेदार आ रहे हैं, हम बारात की बाट देख रहे हैं। ठा के फोन कर दिया, के तरीका देख्या, ना हमारी कोई कमी बताई। तम फोन तो करो, पूछा तो करें के बात हुई, इब म्हारा के रहा होगा? के फोन करूं, साफ मना कर दिया। नहीं, फिर भी तम एक बेर उसके बापू ते पूछो। अरे ले, उनका फेर आ गया फोन। अरे आ गया तो सुन ले, वे कौन सा बुड़का भर लेंगे इसके माँ के। हेलो चौधरी साहब, राम राम। होली भाई, राम राम। के बात हुई चौधरी साहब, गरीब आदमी की इज्जत का कुछ तो ख्याल रख लेता। क्या गलती है मेरे को तो बता देते। अरे भाई धूम सिंह, तेरी कुछ गलती ना, गलती तो म्हारी है। भाई धूम सिंह, हम तो मुंह दिखाने लायक भी ना रहे। बारात की तैयारी कर रहे थे, आके नालायक नाट गया। हो सके तो हमें माफ कर दे। मैं तो माफ कर दूं हरबीर सिंह, पर सोच ले कुछ मेरी भी इज्जत सी रह जाएगी। गरीब आदमी हूँ, अगर मेरी जगह तू होता तो क्या करता? भाई धूम सिंह, जो मेरे हाथ में वो बता, वो कर दूंगा मैं। राह भी बता दूंगा, इब तो मेरी इज्जत तेरे हाथ में है हरबीर सिंह। इसका छोटा भाई भी तो है, सोच ले कुछ। भाई धूम सिंह, तेरी बात तो ठीक है, तेरी लड़की तो पढ़ी लिखी है, पर म्हारा शंकर तो अनपढ़ सा ही है, फेर के राह होगा? मैं तो हर तरह से तैयार हूँ। भाई धूम सिंह, तेरा दर्द तो मैं समझूं, शंकर की तो हम जुक्कर चाहेंगे नू हो जागी, पर तू अपनी लड़की ते एक बार पूछ के तसल्ली कर ले। ले यो आ गया शंकर भी। अरे यहाँ। ले आया मैं बाजे वाले को। वहाँ नहर पे लिकड़ गए, मैं साइकिल लेके वहीं पहुंचा, लाया घेर के उरे को, फिर ताऊ मिल गया। बस भरी खड़ी है, ताऊ अबलो तैयार नहीं होया, या कोई बात है भला? ओ तूफान मेल, ओ शाणे, तू म्हारी भी सुनेगा? बताओ। वो विजय ब्याह को नाट गया। नाट जाण दो, कोई बात नहीं, भाई पढ़ा लिखा इंसान है, सही नाट्या होगा। अरे छोरी को लेकर नाट गया। छोरी को लेकर नाट जाण दो तो? तू कर लेगा उस ब्याह को? हाँ और के, मैं कर लूंगा। मेरा पता नहीं होता ना होता, इस बहाने मेरा ब्याह तो हो जाएगा। परेशान मत हो गोरी की माँ, मेरी विजय के पिताजी से बात हो गई है। उसका भाई है छोटा शंकर, वो हाँ कर रहा है। गौरी से पूछ लो। बेटी, जरा सुन तो। गौरी, देख ले क्या कह रहे हैं तेरे पिताजी। कहो पिताजी। बेटा, विजय तो बहुत नालायक पाया, पर उसका छोटा भाई है शंकर, पढ़ा लिखा तो कम है, पर वो खुश होके हाँ भर रहा है शादी की। सोच ले बेटा, सबकी इज्जत रह जाएगी। भाई तो विजय का है, देख लिया कैसा है। नहीं माँ, विजय ठीक है। ये तो शुक्र है उसने पहले ही मना कर दिया। अगर शादी के बाद मना किया होता तो मैं आप लोगों को कभी नहीं दिखाई देती। पिताजी, जिस लड़के ने हमारी इज्जत रखी है, मैं उसी से शादी करूंगी। आप खुश होकर हाँ कर दीजिए। और जब गौरी को शंकर मिल रहे हैं, इससे अच्छा और क्या होगा? पिताजी। पिताजी, पानी। ला बेटा। पिताजी आ गए? हाँ, आ गया। तू बढ़िया सी चाय बना पिताजी के लिए। बेटे, चाय रहण दे, तू पाणी ला, मैं पाँ धोऊंगा। हाँ पिताजी, अभी लाई। लड्डू ले आऊं, लड्डू खा लो। अरे, लड्डू खा रखे मैं। हाँ हाँ, जरूर खाए होंगे। भाई ने एक ते एक मिठाई मंगा दी होगी, वहाँ के कमी है। अर भाई की कोठी देख के छाती सेली हो जाए। अर नौकर भी पढ़े लिखे हैं। तू चुप हो जागा कि नहीं? मेरी आंखों में दर्द हो रहा। टीवी देख्या होगा, भाभी के थमण दे टीवी को, पूरी शौकीन है फिल्म देखण की। और समाचार, समाचार भी इंग्लिश वाले सुने। और भाई तो मिला ही ना होगा, हर टाइम दौरे पर है, हैं? तुझे एक बात बताऊं, उस नालायक का तो मेरे आगे जिक्र भी ना करिए। छाणा भी नाम है, बाबा बतावे। खुशखबरी है इसका मतलब, चाचा बनने वाला हूँ मैं, पर म्हारे आगे जिक्र ही नहीं आण दिया। यो पता ही ना तू किस दुनिया में रहे। एक बात सुन ले, उसका तो हाथ मेरी अर्थी का भी ना लगाण दिए। बेटा, सदा खुश रह। भगवान करे तेरे कैसी बहू हर घर में आ जा, हर बाप को तेरे कैसी लड़की मिले। तै तो बेटी म्हारा घर सुरग बना दिया। मैंने सारी इंक्वायरी करा ली है। मेरी मिस्टर बत्रा, मिस्टर लखानी, मिस्टर कृष्ण से बात हो गई है। आपने अभी तक बैलेंस शीट फॉरवर्ड क्यों नहीं की है? मिस्टर माथुर, सारी फाइलें सर्टिफाइड करा के शीघ्र ऑडिट के लिए भेजो। सर, टोटल डिफरेंस 70 करोड़ का है। ये जिम्मेवारी विजय साहब की होती है, इन्हें ही पता होगा। कुमार साहब, ये जिम्मेवारी आपकी है। पता चला है करोड़ों का डिफरेंस, कोई जवाब है आपके पास? सर, हम दोबारा चेक कर लेंगे। चेक करने से रिकवरी हो जाएगी? पता है आपको किस रैंक के आदमी हो? कंपनी आपको वीआईपी फैसिलिटी देती है और 70 करोड़ का डिफरेंस। मिस्टर विजय कुमार, मुझे रिकवरी चाहिए, रिकवरी। सर, मैंने इनको कई बार टोका है, किसी की सुनते नहीं। लखानी जी, इसमें क्या हो सकता है? कंपनी ऑडिट में 70 करोड़ का डिफरेंस आ रहा है। यस सर, रिकवरी हो जाएगी। ज्यादा अमाउंट चैरिटी में शो किया गया है। कोई बात नहीं, चैरिटी ने रिसीव नहीं किया है। रिसीव नहीं किया? सर, रिकवरी के लिए मिस्टर विजय पर केस डाला जा सकता है। मिस्टर विजय, मेरे पास 2 दिन का समय है, आप सोच लीजिए। मुझे रिकवरी चाहिए, वरना केस डलेगा और आपको जेल भी होगी। तुम क्या कर रहे हो? भाभी, मैं तीसरा सवाल निकाल रहा। ठीक है, जल्दी निकालो। आजा, बहुत होगी पढ़ाई, वा बिल की किताब दे दे, बहुत जरूरी है। तुम क्या कर रही हो? भाभी, मैं तो याद कर रही हूँ। ठीक है, करो, मैं अभी सुनूंगी। लो भाभी, हो गया। ये पढ़ते पढ़ते बोर हो जाएंगे। ले, हम देखेंगे क्या कर रहे हैं ये। तू इनकी न्यां चाय बना दे। कौन पी रहा है चाय? क्या करोगे बिल की किताब का? पढ़ के देखूं कितना बिल हो लिया। तुझे ना पता बिल के मारे के के बात हो जाए। ला दे दे। बाद में देती हूँ। सुनाओ, तुमने क्या याद किया? भाभी, लो, मैंने कर लिया। देखो, इनका कितना काम छूटा पड़ा है। इन्हें खुद करण दे, जैसे तू लग रही है ऐसे तो इन्हें कुछ भी ना आने का। देख वे, रसोई में गड़गड़ हो रही है, बिल्ली बड़गी दिखे। अरे, कुछ ना हो रहा, वहाँ खिड़की बंद है। देख, यू सारा घी खिंडा दिया बिल्ली ने। ओ my God. विजय, क्या हुआ? हम सड़क पर आ गए दीपा। क्या हुआ, बताओ। वार्निंग लेटर मिल गया है मुझे। अब तो मुझे जेल भी जाना पड़ेगा। ये देखो वार्निंग लेटर। 70 करोड़। दीपा, दीपा। गौरी, एक बात तो सुन। बताओ, सुन रही हूँ। मुंह ऊपर कर ले। आज का ना जो तू पढ़ रही है। पता है मुझे क्या कहोगे। तू समझ नहीं रही। बता दो, समझ रही हूँ। न्यू ना समझे तू। अच्छा? हाँ। ठीक है? हाँ, ठीक है। देखा? अरे, इसे तो इतना ही पता। चौधरी साहब, बालक खेलते ही अच्छे लगे हैं। पिताजी देख रहे हैं। शंकर, पानी लाइए रे। नमस्ते जी। पिताजी नमस्ते। जीती रहो बेटी, और सब ठीक हैं? हाँ पिताजी, सब ठीक हैं। पिताजी, माँ कैसी है? ठीक है बेटा। लो जी पानी। जा बेटा, कुछ खाने वाने को बना ले। हाँ पिताजी, ठीक है। ना लंबरदार, कुछ नहीं। नहीं बेटा, नहीं। अरे धूम सिंह, वो पुराना जमाना था, वो खत्म हो गया। चौधरी साहब, कुछ शिकायत तो ना है? मुझे शिकायत? अरे इससे तो भगवान को भी शिकायत नहीं हो सकती। बस मुझे तो शंकर का फिकर था, वो भी मेरा दूर हो गया। ये तो घर की देवी है, देवी। इसने तो मेरा घर स्वर्ग ते भी बढ़िया बना दिया। हेलो। अंकल जी नमस्ते। नमस्ते भाई। मैं राजीव बोल रहा हूँ, विजय का दोस्त। हाँ बोल भाई, क्या बात है? अंकल जी, विजय पर कंपनी ने 70 करोड़ रुपए के गबन का आरोप लगाया, इसलिए कंपनी ने उसे निकाल दिया है और उसे जेल भी जाना पड़ सकता है। वो बहुत परेशान है। पिताजी, के बात हुई? अरे बात तो वही हुई जो होनी चाहिए थी। उस साहब ने करवाया किसी जानकार तै फोन। 70 करोड़ के घोटाले में फंस गया के ये, और जेल भी जाना पड़ेगा। कंपनी ने काढ़ ही दिया। सवाल ही नहीं उठता। भाई को काढ़ने ते पहले लाला को 100 बार सोचना पड़ेगा। 6 महीने भी ना चले उसके बिना कंपनी, हैं? और उसके धोरे पैसे की के कमी है जो ऐसा गंदा काम करेगा? किसी ने मजाक में फोन करा यू, मैं देखूंगा। मजाक? मजाक नहीं, जेल भी जाणा पड़ेगा। भाई को जाण देंगे हम जेल में? हम जांगे जेल में। भाई की नहीं तो हम छाती खोल के खड़े हो जांगे। अरे घोटाला तो वो करे और जेल में जागा तू। मैं क्यों नहीं चला जाऊंगा? जब उसका ब्याह हो रहा था, मैंने उसकी जगह ब्याह नहीं करा? जब वो मौसी के जा रहा था तो मैं गया नहीं उसकी जगह? बेटा, सोच समझ के करा करें, जल्दबाजी अच्छी नहीं होती। मैं जरूर जाऊंगा। तुझे वहां जाने की जरूरत नहीं है, सुन गया के? ए, चल हट, गाड़ी में डालो, चलो, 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 हट। ए, पीछे हट। ओए, हट, हट, चल, पीछे हट। बचाओ, बचाओ। ए, चीर के रख दूंगा, चीर के। या। ओए, अरे पकड़ियो। जा दो, यहाँ आराम कर रहे हो, मारो इसे। डर मत बेटे, गुंडे भाग गए हैं, तू आजा। डरे मत, आजा, आजा, आजा। ले 10 रुपए और चीज खा लिए। डरे मत, बस आजा। अब घबराने की बात ही नहीं है, आजा। अरे यश, तू ठीक तो है ना? पापा, पापा, पापा। भाई साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने मेरे बेटे को किडनैप होने से बचा लिया। कोई बात नहीं भाई साहब, घबराने की बात नहीं है, बच्चा थोड़ा डरा हुआ है, इसे डॉक्टर के जरूर ले जाइए। यू क्या है जी? चेक है। अच्छा, पैसे नहीं है थारे धोरे? मेरे पे तै ले लो, 100-200 रुपए की जरूरत हो तो, पर दिखा जरूर लियो इसे। पैसे नहीं मांग रहे हम आपसे, बल्कि ये चेक दे रहे हैं, आप जितने चाहे इसमें पैसे भर लीजिए। अजी, पैसों की म्हारे धोरे के कमी है? 23,864 रुपए मेरे खाते में और पिताजी के खाते में जाने कितने हैं। क्या नाम है आपका? अजी, शंकर नाम है मेरा। चलो, मैं आपको घर छोड़ दूं। घर तै तो मैं अभी आया हूँ जी, मैं कोई शहर में थोड़ी रहूँ। अच्छा, आप शहर में नहीं रहते? ना जी, मैं तो भाई ते मिलण आया हूँ। आपके भाई क्या काम करते हैं? भाई किसी कंपनी में बड़ी पोस्ट पे है, और भाई की और मालिक की जो है ना, कुछ कहा सुनी होगी, तो मालिक ने उस पे 70 करोड़ का इल्जाम लगा कर कंपनी में ते काढ। पर म्हारा भाई ऐसा नहीं है, हम तो जमीन बेच के एक एक पैसा दे देंगे, पर भाई पे कलंक नहीं लगण दें। कौन सी कंपनी में काम करते हैं आपके भाई? कंपनी जी, सोनोटेक कैसेट कंपनी बताया करे था। क्या नाम है आपके भाई का? भाई का नाम तो विजय है जी। अरे भाई शंकर, तुम तो सच में ही भोले शंकर हो। सोनोटेक कंपनी का मालिक तो मैं ही हूँ। हैं? अच्छा, तो तुम विजय के भाई हो? पर भाई, दोनों के व्यवहार में जमीन आसमान का अंतर है। अरे भाई शंकर, तुम दूसरे के दर्द को अपने दर्द से भी ज्यादा समझते हो। विजय मेरी कंपनी में ही तो काम करता था। तुम्हारे इस उपकार के बदले मैं विजय का केस वापस ले लूंगा। ठीक है भाई लाला जी, जैसी थारी मर्जी, और नहीं तो हम थारा एक एक पैसा ब्याज सहित देते, न्यू हम किसी के पैसे नहीं मारे करते। ठीक है, ठीक है, आइए, हम आपको जहाँ जाना है वहीं छोड़ देते हैं। चलो जी। फिर एक किसी फ्लैट पे कर लेना। भाई राजीव, मुझे तो नौकरी नौकरी का पता चला था, पर भाई का you accident और भाभी की हालत कैसे हुई? भाई शंकर, विजय पर कंपनी ने गबन का आरोप लगाकर निकाल दिया। इसी सदमे में तुम्हारी भाभी को लकवा मार गया और भाभी की दवाई लाते समय उनका एक्सीडेंट हो गया। कंपनी ने उनकी गाड़ी, बंगला सब छीन लिया। दोस्ती के नाते मैं इन्हें अपने घर ले आया। यार, तन्ने बहुत बढ़िया करा, तेरा बहुत एहसान है और हम तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूलेंगे। बस तू इन्हें घर और भिजवा दे और मेरे घर फोन करवा दे। अरे भाई, इसमें एहसान की के बात, ये तो मेरा फर्ज बने दोस्ती के नाते। तेरा बड़ा धन्यवाद। हे भगवान, ये प्रार्थना है मेरी आपसे, विजय भाई साहब और दीपाली दीदी जल्दी से ठीक हो जाएं। इनकी सेवा करना हमारा कर्तव्य है और हमसे इसमें भूल करके भी कोई कमी नहीं रहनी चाहिए। भगवान, जब तक ये दोनों ठीक नहीं हो जाते, मैं सोमवार के व्रत रखूंगी और इनके ठीक होने पर अपने व्रतों का उद्यापन करूंगी। आप मेरी ये प्रार्थना स्वीकार करें। ज्ञान का सच्चा सार तू ही है, इस जग का आधार तू ही है। वो प्राणी कैसे सुख पावे, खुद को माने तुझको भुलावे, खुद को माने तुझको भुलावे। बनता तेरी दया। सरकार ने छोड़, हम ला करांगे छाट छाट के। हाँ। हाँ, तम ले आओगे, रहन दो, जाओ। जय काली कलकत्ते वाली, तेरा भगत है बिल्कुल ठाली, जेब है उसकी दोनों खाली। जय काली कलकत्ते वाली। विजय, ओ विजय का ही पता लेता चलो, जुगाड़ बन सके। अरे तुम कम घूमा करो, बैठ जाओ। जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश। आओ पंडित जी, राम राम। नमस्ते पंडित जी। राम राम बेटा, राम राम। अरे कोई कुर्सी ले आओ। कोई बात ना, अब मैं ले लूंगा कुर्सी तो। बेटा, अब बड़ा हैरान हूँ, बड़ा अलाकरण हो गया। किसी की मिलीभगत है, जरूर कोई ना कोई बात पावेगी। और मैं तो पहले ही कहूँ था, उस ऊपर वाले का बड़ा एहसान है। अब बेटे, जान बच गई है। बस पंडित जी, दुआ है आपकी। अब बेटे, खोटी गिरे थी, टल गई, और जो कुछ रह रही, उसे भी टाल दूंगा, और यही तो काम है मेरा। बहू, चांद का टुकड़ा देवी का रूप है, देवी का। अब भले घर की लगे। पंडित जी, ग्रह और कब तक के हैं? बेटे, राहु और केतु अब पांचवें घर में पलोथी मारू बैठे, और मैं बाहर काढ दूंगा, और यही तो काम है मेरा। अब बहू, इसकी जन्म पत्री भी मैंने ही बनाई थी, और मैंने साफ लिख दिया था, अब बड़ा अफसर बनेगा, और बण्या। और बहू किसी बड़े घर ते आवेगी, और तो आई, और फिर सारा काम पहले जैसा ही कर दूंगा, बढ़िया बना दूंगा, और यू ही काम तो है मेरा। तो पंडित जी कर दो, हम तुम्हारा बहुत एहसान मानेंगे। और बेटे, इसमें एहसान की कोई बात ना है, और 1100 रुपए का तागा बनेगा तेरा और बहू का भी। और सुन, उस बावले भूत को पता ना चल जा, शंकर को। अब बेटे, छोटी मोटी गिरह ना थी, और राहु और केतु अब पांचवें घर में अब पलोथी मारू बैठे। और शनि की दृष्टि पड़ने ते पहले अपना काम करवा लो, और यही तो काम है मेरा। तबीयत ठीक है? ठीक है? चाची जी, नमस्ते। चाची जी, नमस्ते। नमस्ते। और बहू ठीक ठाक है? हाँ जी। और विजय, तू भी ठीक ठाक है? बस चाची जी, आशीर्वाद है आपका। चाची जी, चाय। बस, चाय खिंड जागी। तमें ना पता इसकी करतूत का, इसके बड़ी लिहाज है। एक दिन तो तेरे चाचा की कोली भरवावे थी और एक दिन एक बाबा का हाथ पकड़ो खड़ी थी गली में। चाची जी, ये ऐसी तो नहीं लगती। तमें ना पता इसका, थारा आगे तो राजी रह जागी और पीछे खूब बुराई करे। और एक दिन तो गली में यूं कह रही थी कि पता ना म्हारे कद लो फांसी लगी रहेगी। हाँ, सोचती तो जरूर होगी। मन्ने तो एक दिन खूब धमकाई कि ऐसा है कि इनका ना है कुछ, सारा धन तो जाई चाह, और मैं तो थारे मारे आ जाऊं, ना मैं ना आती हूँ। अच्छा चाची जी। और भाई तजे भी कहूँ विजय, तू अपना काम धंधा कहीं बाहर ही देख लिए, नहीं तो या बहू ऐसी है कि तेरे भी लांछन लगा देगी। ठीक है चाची जी। और तम नुई मानो इसे, यही रख रे, इसी को तो मैं एक दिन ना रहन दूं। और इसका तो सारे गांव में जिक्र है, और तमें मैं समझा रही कि इससे थोड़ा बगल ही रहियो। दीदी, चाय ले आऊं? ले आओ। हे भगवान, मेरा तो बस यही सपना था। गौरी, मैं समझी नहीं। दीदी, मैंने ये व्रत इसलिए रखे थे ताकि आप दोनों जल्दी से ठीक हो जाएं और पहले की तरह हंसते मुस्कुराते रहें। ओ शंकर, अरे विजय, कोई सा है कि ना घर पे? चाचा जी राम राम, आ जाओ। राम राम भाई, राम राम। और कैसी तबीयत है विजय? बस जी ठीक हूँ अब तो। भाई, एक बात समझ में नहीं आई, ये दोनों हैं बहुत बेपरवाह। मैं जब भी आऊं, कोई सा दिखाई नहीं देता, पता नहीं कहाँ बड़े रहे। तुझे कोई तकलीफ तो नहीं? हाँ चाचा जी, अब तो ठीक हूँ। अरे, भगवान ने चाहा तो ठीक ही रहेगा। बहुत दुख भोगे हैं तने, पर बेटे, अब आगे की सोच ले। हाँ चाचा जी, अब तो सोचना पड़ेगा आगे का। भाई, हम तो पहले ते ही कह रहे थे कि शंकर धोरे तेरी पार ना पड़े। ना ना, सब ठीक कर रहे हैं। ठीक तो कर रहे होंगे, पर देखे, तू शर्माइए ना, हम तो तेरी बहुत मेहर करें। अर फिर पढ़ा लिखा वैसे ही तू, तेरे 70 घाक, अर ना तो अपना कोई काम कर लिए। अर जो कुछ मदद म्हारे ते बन पड़ेगी, हम करेंगे। ठीक कह रहे हो चाचा जी तुम। अरे, हम तो ठीक ही कहेंगे। अर मेरी माने ना तो बाहर की सोचिए, कभी यहाँ खेती बाड़ी में बड़ जा, या तो तू हमें ही देख ले। नहीं नहीं, थोड़ा ठीक हो जाऊं, फिर सोचेंगे। सोच ही लिए, फायदे में रह जागा, ना तो ये ना छोड़ें तेरे धोरे कुछ भी। आज वा शंकर की बहू भी ना दिखती। वो सब लोग खेत को गए हैं। हाँ, या भी ऐसी ही है, मीठी बिजली है बिल्कुल। क्या कह रहे हो चाचा जी? कुछ ना कह रहा बेटे, एक दिन गाल में खड़ी कह रही थी, अक नौकरी की नौकरी करते रहे, अर इब चोरी करके म्हारी छाती पाण बैठे। बता, हम इनका इलाज करवावें कि इनका जुर्माना भरें? क्या कह रहे हो चाचा जी? मैं तो न्यू कह रहा, बच लिए, फायदे में रह जाएगा। अर चिंता बिल्कुल ना मानिए, तेरा चाचा पहले ते ही तेरी गैल है। जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश, जय पंडित जी, पंडित जी, एक मिनट सुन लेते, एक काम था। हाँ, और चाहे छोटा हो चाहे बड़ा, अरे सारे काम कर दूं। अरे यो ही काम तो है मेरा, काम बता। 4 साल हो गए, बहू के बालक ना हो रहे। अच्छा, अब बालक तो मैं कर दूंगा। अब मैं यो ही तो काम करूं। और मड़कू की बहू का पता नहीं तुझे, मैंने ही तो करा। तो मैं बुलाऊं बहू को? और गाल में ही करवावेगी के? मंदिर में भेज दिए और नहा धो के आ जाएगी। तो मैं न्यू कहूँ, मैं बुलाऊं बहू को? नहीं है। और ये काम ऐसे हो के, ओल्हे पर्दे के हो और ओल्हे पर्दे में ही करूंगा। तुम क्या कह रहे हो पंडित जी? और सही तो कह रहा हूँ। और मैं जो कुछ गंडा तबीज दूंगा, मंदिर में तो दूंगा, अब भेज दिए। अ चौधरण, एक बात बताऊं, अब घणा लोभ लालच ना करिए। लोभ लालच में तो भुल्लड़ की बहू को देख ले, न्यू ही बैठी बोलो। जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश। पंडित बहुत बढ़िया है, सबके काम कर दे। तू फिर भी गया था क्या उनका पता सा लेण? हाँ, गया क्यों नहीं था? मैं तो आज इस बात की मारी डॉक्टर के भी नहीं गया। ठीक करा, यू काम होग्या। अच्छा ये बता, कुछ कह रहे थे के? भला कैसी बावली बात कर, मेरे सामने के कहते वे? मैं भी कसर ना छोड़ के आई, कर आई मैं भी। अच्छा, मैं बताऊंगी तुझे। आग तो मैं भी पूरी लगाया। माँ, भूख लग रही, रोटी दे दे। दो घड़ी बतलाण भी ना देते, जा खा ले रोटी घाल के। पर ये तो बता, तू उनके कह के के आई? मैं तो विजय और उसकी बहू को पढ़ा आई और आज ही बो देंगे बीज। और बहू तो न्यू कह रही थी कि चाची, बस तू ही है म्हारे हक में। ये हुई बात। मैं तो कर आई, तू के करके आया? तू बावली हो रही क्या? जगबीर सिंह वा चीज है जो जब चाहेगा 6 दिन में न्यारे पाड़ देगा, 6 दिन में। भूल गई के? भूप सिंह के भी मैंने ही करवाए थे न्यारे। अरी माँ, चाय दे दे तावली, आज म्हारी दौड़ है। अरे ओ ड्राइवर, तू जा, अपने आप ही घाल के पी ले, इसका मौका ना है आज। चाय तो तू पी ले, पर आज दौड़ में जीत के दिखा दिए। मैं तो यहाँ तक कह आया कि यू जो हरबीर है ना, यू भी थारे खिलाफ है। और या जो जमीन सी है, या भी उस बावले को ही दे देगा सारी की सारी। तो मैं भी तो न्यू ही कह के आई कि तम कमाओगे और ये बैठ के खावेंगे। विजय पे तो मेरी बातों का इतना असर हो गया, न्यू कहण लग्या, अक चाचा जी तुम बेफिक्र रहो, बस एक बार मुझे ठीक सा हो जाण दो। मैं भी बहू को बगल जगा के आई कि इनते बच के रहियो, नहीं तो सब कुछ हड़प लेंगे। चलो, आज कहीं घूम के आते हैं। घूमने को क्या है यहाँ? हर तरफ कूड़ा कचरा और चारों तरफ मक्खियाँ ही मक्खियाँ हैं। कुछ भी अच्छा नहीं लगता। सोच तो मैं भी यही रहा था, और चाचा भी कह रहे थे तुम्हारा रहना ठीक नहीं है यहाँ पे। चाचा जी ठीक ही कह रहे थे, और वैसे भी यहाँ मेरी सांस घुट रही है। एक चाची जी को ही छोड़ दो, बाकी सब एक जैसे हैं। विजय, कुछ भी करो पर यहाँ से निकलो। दीपा, आप ठीक कह रही हो, लेकिन इतना पैसा आएगा कहाँ से? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। वो जमीन है ना, उसे निकाल दो, वो हमारे किस यूज की? ये जमीन मेरे अकेले की कोई है, आधा हिस्सा शंकर का है उसमें। और अगर शंकर की शादी ना होती ना, तो सारी जमीन मेरी होती। खैर, कुछ करता हूँ। शंकर और गौरी, यही है रास्ते की रुकावट। शंकर भाई, ला, मैं बरसम काटता हूँ। अच्छा, हम तेरे पे बरसम कटवाओगे? जा, वहाँ छाया में बैठ। भाई, एक बात बताऊँ? हाँ। कंपनी से फोन आया था। हाँ। दोबारा बुला रहे हैं, क्या करूँ? मुझे पहले ही पता था वे 6 महीने तेरे बिना नहीं चला सकते। पर भाई, पिताजी की गारंटी मांग रहे हैं वो। अरे, तू गारंटी की बात कर रहा है, वे जान मांगेंगे, हम जान देंगे। भाई, तुझे पिताजी से है ना, कागजों पे साइन करने पड़ेंगे। तू बेफिक्र होके कागज ले आ, तू जहाँ कहेगा मैं वहाँ साइन करवा दूंगा। पिताजी। हाँ। देखो, लग गया ना लाला को पता भाई की कीमत का। यू आ गया फेर फरमान। अरे, ऐसा के फरमान आ गया? ये देखो कागज, फेर बुलाया भाई को। तनख्वाह भी दुगनी है अब के, पर तुम्हें गारंटी देनी पड़ेगी। मेरी किसी गारंटी? जब कोई ऐसी बात हो जाए तो बाप को देनी पड़े ना गारंटी। धर्मपाल के छोरे का नाम कटा तो दी ना धर्मपाल ने गारंटी। यही बात कंपनियों की है। अरे मैं जानू, यू कुछ और सांग भरेगा, तू रहण दे, यो हमें भी फंसवा देगा। पिताजी, साइन तो तुम्हें करने पड़ेंगे, तुम कर दो। पिताजी, भाई अब ठीक हो गया, यहाँ गांव में के करेगा, वहाँ जाएगा, अपना काम करेगा। करो। और एक बात बताऊं, अगर कुछ हो गया ना, तो मेरे आगे आके ना रोइए। कुछ भी ना हो, तुम तो नहीं करे करो। कैसे साइन? भाई को कंपनी वालों ने दोबारा उल्टा बुलाया है। पिताजी की गारंटी चाहिए थी, मैंने करवा दिए साइन। आपने पिताजी को बताया ये पेपर कैसे हैं? इसमें बताने वाली कौन सी बात है? देखो, ठीक किया आपने, कोई बात नहीं, पर आपको पिताजी को बता देना चाहिए। ऐसा कभी नहीं करना चाहिए, क्योंकि ऐसा करने से कभी-कभी किसी के साथ धोखा भी हो जाता है। पहले इस गौरी को ही रास्ते से हटाना पड़ेगा। ऐसी कोई बात नहीं है, भाई पढ़ा लिखा है। चलो तो ठीक है, महादेव की कृपा से भाई साहब और दीदी अब ठीक हो गए हैं और कल महाशिवरात्रि है, मेरा भी आखिरी व्रत है, परसों मेरे व्रतों का उद्यापन हो जाएगा। हाँ, हाँ, सब तैयारी तो होगी होंगी? हाँ, सब हो गई हैं। असली कांटा तो गौरी है।